अस्सलामु अलैकुम वमेद तुम सारी आसो सेहत सलामत मे अकिस अथस मज यह 10 रपियन हुंद मैगी पैकेट तो बेस अथस मज मे यह आब केटल यथ मज आब वुशनावान वारियाहो बच्चों कोर मे इनबॉक्स मैसेज यम जन खासकर हॉस्टलस मज रोजान कि अस बनावन मैगी तो मगर अस हीटर या गैस आसान हॉस्टलस मज अलाउड कहें तो तुम हाइतो ये इलेक्ट्रिक केटल मज कित कन बनावो मजेदार मैगी तो यह जन जल्दी जल्दी तो बन तक फुर्सत आसान कहें मे सूच तिमन बचन बापत बनाव बह मजेदार मैगी आज यम जन हॉस्टलस मज रोजान तो वमेद से तिमन यह जरूर पसंद पक्यू करो जल्दी जल्दी शुरू मे कट पन्ने वाड़ मज गाजर जोर यम छज मे यम जुज मे पत तो अमे पत बनाव बह यमन लकट लकट यम निक निक क्यूब वो वारिया निक निक क्यूब तो यम थक बह कवल मज साइडस कुन तो अमे पत अन बह यह टमाटर यह थो मे छलित छकित तो अत कर बह मजबा खांड गोनित तो पत बनावस इथे कन निक निक पीस यम श्रापित सत अत तम निक निक क्यूब ही बनावन तो थवन साइडस कुन कवल मज यपर मे अड़ुक ओड गंड निकरोमुत ये कवल मज बेस कवल मज न्यूल मर्चवांगुन निकरोमुत यपर त्रो मे यह इलेक्ट्रिक केटल अत त्रो मे स्विच तो यपर त्रा बह यह आब कप ओड अत मज त्रा बह यम गाजर पीस ऊड यम तैयार थे कर तो बे त्रावस गंड तो बे यह न्यूल मर्चवांगन तो निक निक कर ऊड तो यम त्रेनवे सब्जी ये आबस मज त्र थो पे ढकन 4 मिनट दिमो ये आबस मज फकर 4 मिनट गि तुलो ढकन थोद तो अमे पे त्रो यह मैगी नूडल पैकेट सोरे अथ मज तो इस पैकेटस मज चूर बचोमुत यह त्रोस ऊड तो अमे पे त्रो ये टमाटर लास्टस तो बे त्रोस यह मसाल पैकेट तो ऊड इस नूडल पैकेटस मज आसान तो बे त्रोस ये रिफाइन तिल चमचे 2 लकटी ही तो बे त्रोस थोड़ा सा नुन प्यूता मज मूजूब तिक अत मज त्राय सब्जी तो पे थोस बे ढकन तो 2-4 मिनट करहोन तैयार तो 2-4 मिनट गि तुलो ढकन थोद तो सोन अजु खास मैगी नूडल वन तैयार वो यपर अन मे बान तो अत बानस मज फिरहोन यह गर्मा गर्म मजेदार नूडल तो कांटे सती फैलावो यह तो अमे पत त्रो पे यह टोमेटो केचप टमाटो केचप अगर न तुम खेवान तुम हेकू अमे बगैर ती खेत तो अत मज़ लगान तो करो बिस्मिल्लाह वारिया मज़ेदार अस यम ते मसाल मौजूद या यम ते सब्जी मौजूद हेको ये मज त्र अत मज मटर त्रावन अगर तुम मौजूद छो तो वमेद तुम सारे आसो यह पसंद आमुत खास कर तिमन यम जन हॉस्टलस मज रोजान तो इंशाअल्लाह समखो बे जल्दी बे कैंसन मज़ेदार रेसिपियन तुम थो पन ख्याल बिहु रबस हवाल अस्सलामु अलैकुम।